धरथे, तब सबले पहिली भाव उतरथे, वो ह होथे श्रृंगार के। चाहे वो ह वियोग श्रृंगार के होवय, चाहे संयोग के, काबर जीवन म सबले बड़े मूल तत्व हे, तेन जनम ले जेन ल, वो हरे प्रेम तत्व के। काबर जनम से लेके मृत्यु तक इही मया दुलार जीव ला जिए के इच्छा उत्पन्न करथे। अउ ये सिरिफ मनखे मन ला ही नहीं, संसार के सबो जीव म ये भाव रचे बसे रहिथे। तभे तो हर जीव जब ये दुनिया म आथे, त सबले पहिली अपन महतारी के मया संग जिनगी के शुरुआत करथे। तभे तो हमर संस्कार, हमर संस्कृति, साहित्य, हमर संत महात्मा प्रेम के गाथा अवश्य गाथे। अउ हमर भारतीय साहित्य म अइसे कई रचना पढ़े बर मिलथे, जउन प्रेम के शाश्वत होए के प्रमाण देथे। प्रेम, योग, जुड़ाव के भाव ल लेके आथे, अउ इही भाव हमला श्रेष्ठ तको बनाथे। ईश्वर ले मिले ये अनमोल उपहार जब तक ये दुनिया म रही, ओकर अस्तित्व कभू खतम नइ होवय। अउ जतके हम दूसर ल मया देबो, ओतके तो हमरो बर बाढ़ही। तब बहिनी हो, हम सब मया के भाव राखन, मया बांटन अउ मया लेवन, इही जीवन के सार्थकता हरे। अउ जब प्रेम के बात चलत हे बहिनी हो, तब मौका तको हे, काबर ऋतुराज बसंत के अगुवई हो गे हे, जउन स्वयं प्रेम के एक रूप हरे। इही सब बात ला ध्यान राखत हम आज आप मन बर तको लाए हन मया पीरित ले भरे एक विशेष कार्यक्रम, छत्तीसगढ़ी गीत म प्रेम। एकर आलेख अउ वाचन हे मोर याने संगीता वर्मा के, परिकल्पना अउ संपादन हे बीरभान साहू के, अउ प्रस्तुति हे शाहिद हुसैन के। त आवव सुनथन ये कार्यक्रम छत्तीसगढ़ी लोकगीत म प्रेम। मया पीरित हे हमर जिनगी बर अनमोल, सबले मया निभा ले अपन अंतस के पटखोल। काम नइ आवय कभू धन अउ दोगानी, मया पीरित हवय हमर जिनगी के निसानी। मया बिन बिरथा हवय ये पूरा संसार, जिहाँ मया हावय उहें सुख म हे परिवार, जिहाँ मया हावय उहें सुख म हे परिवार। भाव हमला जिनगी के अनुभव कराथे, अउ इही भाव हमर जिनगी के प्रमाण आय। काबर पूरा जीव जगत म भाव जरूर होथे, ककरो म कम त ककरो म जादा, अउ इही भाव ल हम रस कहिथन। तभे तो हम मनखे मन म नौ रस होथे, जइसन श्रृंगार, हास्य, करुण, शांत, रौद्र, वात्सल्य, अउ इही रस हमर शरीर के आत्मा होथे। रस हृदय ले निकले एक भाव हरे, अउ इही भाव म एक सबसे सुघर भाव होथे प्रेम के। प्रेम शाश्वत हे, सत्य हे। ये एक सुघर एहसास आय, जेन सबो जीव म होथे। प्रेम के न कोनो आकार होथे, न कोनो रंग, न कोनो भेद। ये तो बस हृदय के एक भाव होथे, जेन कोनो भी जीव निर्जीव, मनखे या ककरो बर भी उत्पन्न होथे। अउ इही तो वो आधार आय, जेकर ले ये सृष्टि चलत हे। जब एक नानकुन लइका जनम लेथे, त अपन महतारी ल वो सबले जादा मया करथे। फेर जइसे-जइसे बाढ़त जाथे, सबो परिवार, स्कूल म संगवारी, तीर तखार, जइसन ओला व्यवहार अउ मया मिलथे, ओखर मन म भी उही भाव आ जथे। पशु, जेला बिना ज्ञान के माने जाथे, जब एक पशु अपन बच्चा ला जनम देथे, त त अपन बच्चा बर ओकर ममता जाग जथे, ओकर रक्षा बर सबो जतन करथे। उही तो ओकर मया हरे। प्रेम अजन्मा हे, प्रेम शाश्वत हे। मया के बंधना हो, तोर मोर नइ छूटे हो। सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया, सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया। मया के बंधना हो। जब ले ये सृष्टि के रचना होहे, तब ले जीवन के संगे संग प्रेम तको सिरजे हे। हमर भारतीय संस्कृति म प्रेम के कई ठन उदाहरण देखब बर मिलथे, अउ प्रेम बर कोनो बौद्धिक ज्ञानी होना तको जरूरी नइ हे। तभे तो उद्धव जी अउ कृष्ण जी के जब बात चलत रहिस, तब उद्धव जी ज्ञान ल जादा ताकतवर समझय। तब प्रभु श्री कृष्ण कहिथे, "अइसे नो हे उद्धव, प्रेम के बिना सब व्यर्थ हे।" त उद्धव मानय नहीं, त ओला गोकुल म भेजिस। अउ गोकुल म उद्धव जब गोप गोपी मन के कृष्ण प्रेम ल देखिस, त उद्धव के अहंकार दूर होगे, अउ ओला माने ले पड़िस कि ज्ञान के कोनो अर्थ नइये, जब तक प्रेम नइये। अउ प्रेम के स्वरूप कोनो एक जगह तक सीमित नइ रहय। आम साधारण भाषा म तो प्रेम के रूप ल प्रेमी अउ प्रेमिका के रूप म ही देखथे। फेर प्रेम तो निरंतरता ए, ये इहें तक नइ रहय। प्रेम वात्सल्य हरे, प्रेम करुणा हरे, प्रेम हर जीवित अउ निर्जीव सबो से अगाध रहिथे। तभे तो हम गंगा मैया से प्रेम करथन। पर्वत, पेड़ पौधा, पशु पक्षी अउ एक पथरा के रूप म भगवान से अगाध प्रेम करथन। प्रेम आस्था हरे, प्रेम शाश्वत हे। संझा के बेरिया पीपर रूख मा आंसू ढारे मैना। मोरे आज सुवाना तरसथे रे नैना, मोरे आज सुवाना तरसथे रे नैना। संझा के बेरिया पीपर रूख मा आंसू ढारे मैना, संझा के बेरिया पीपर रूख मा आंसू ढारे मैना। मोरे आज सुवाना तरसथे रे नैना, मोरे आज सुवाना तरसथे रे नैना। कृष्ण जी ला हम प्रेम के प्रतीक मानथन। प्रेम के साकार रूप, अटूट आस्था, विश्वास, कोनो मेर विलासिता नहीं, कहूँ खोट नहीं, हर उमर के संग प्रेम करे हे। अउ सबो तको भगवान कृष्ण ला प्रेम करय। जाकी रहे भावना जैसी, हरि मूरत देखी तिन तैसी। कोनो कृष्ण ला बेटा देखय, त कोनो संगवारी, कोनो प्रेमी, त कोनो पति। याने प्रेम भावना के वशीभूत हे, जइसन दृष्टि वइसन रूप। जस नदिया के पानी हे, धारे धार बोहाथे, पहाड़ जंगल झाड़ी म रद्दा अपन बनाथे। उही पानी के धारा हे मया हमर, उही पानी के धारा हे मया हमर, कोनो रोकही त वो रोकय नहीं। तोरे मया पीरित के बंधना, जिनगी भर छूटय नहीं। तोर मया पीरित के बंधना, जिनगी भर वो छूटय नहीं। जनम मरन के लेख इहें, इहें निभा लव रीत, छूट जाही बंधन सब, रख लव सबले प्रीत, रख लव सबले प्रीत। निश्छल, सरल, पबरित प्रेम ले हम ईश्वर ला तको पा सकत हन। प्रेम एक भाव, अंतरमन के आवाज हरे। राधा कृष्ण के निश्छल, निस्वार्थ अउ अटूट प्रेम देवादिदेव महादेव के अर्धनारीश्वर रूप म माता सती बर प्रेम, मीराबाई के कृष्ण प्रेम, मदर टेरेसा के मानवता बर प्रेम, अउ अइसन कई ठन उदाहरण हमला अपन इतिहास के पन्ना म अउ अपन तीर तखार म तको देखब म मिल जथे। सच्चा प्रेम ही अइसन कुंजी हरे, जेखर ले हम सबला जीत सकत हन। प्रेम एक भाव, अंतरमन के आवाज हरे। प्रेम शाश्वत हे, प्रेम अजन्मा हे। चंदा सूरज आवय जावय होय बिहान रात, तीन दिन बाढ़े सिरावय नहीं मया भरे बात। मया के बंधना हो, तोर मोर नइ छूटे हो। सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया, सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया। मया पिरीत बगरावव जी, तभे होही विकास। नवा नवा सिरजन होही, दिखही तभे उजास, दिखही तभे उजास। जब साहित्य के विकास होइस, त एक साहित्यकार अपन तीर तखार, प्रकृति अउ मनखे के हाव भाव अउ ओकर स्वरूप ल ही, उंखर मन के भाव ल ही अपन लेखन म पिरो के लानिस अउ प्रेम ले साहित्य के खजाना भरे हे। हर युग म कवि साहित्यकार मन के साहित्य म प्रेम रचे बसे हे। वैदिक साहित्य के श्लोक, ऋचा, सूक्त मन म, ओइसने कालिदास के मेघदूत म प्रेम गीत के स्वर गूंजथे। जयशंकर प्रसाद जी प्रेम अउ आनंद के कवि कहे जाथे। महादेवी वर्मा के कविता म प्रेम एक मूल भाव के रूप म प्रकट होथे। उंखर कविता म दाम्पत्य प्रेम के तको झलक मिलथे। जो तुम आ जाते एक बार, कितनी करुणा, कितने संदेश पथ में बिछ जाते। करथन, त एमा दाई के मया, वात्सल्य प्रेम दिखथे, अउ ददरिया, युगल प्रेमी प्रेमिका के प्रणय निवेदन के भाव, श्रृंगार के भाव ल लेके आथे। तभे तो कवि जनक राम नेताम के गीत बोल पड़थे। रुमझुम चंदैनी गोंदा फूले छतनार, लाली हो गुलाबी फूले छाए हे बहार, आबे वो गोरी खटोला के बजार। अउ मनीष दास जी के गीत तको मया के राग घोरत हे। मन के मनमोहनी मोर दिल के तैं जोगनी वो ठुमुक दान के, हाय रे ठुमुक दान के। अड़बड़ तैं गोठियाथस तोर मन के भरम गा ठुमुक दान के। अड़बड़ तैं गोठियाथस तोर मन के भरम गा ठुमुक दान के। हाय रे ठुमुक दान के, पहिरे हों चूरी खिनवा गा तोरेच नाम के, तोरेच नाम के। पहिरे हों चूरी खिनवा गा तोरेच नाम के, तोरेच नाम के। अइसने ढोला मारू प्रेम गीत म ढोला मारू के प्रेम कथा ल जीवन बना देथे। सुआ गीत म प्रेम विरह के पीरा दिखथे, त सोहर गीत म जनम के शुभ बेरा म छलकत वात्सल्य दिखथे। याने हमर संस्कृति म कोनो भी उछाह बिन गीत के अधूरा कस लागथे। अउ जब प्रेम के गोठ करथन, त हमर साहित्य जगत बिन प्रेम कहाँ पूरा होथे? अउ आप मन कोनो भी गीत ल देख लव, मूल रूप म युगल के मया के रूप म गीत के रचना होहे। एक लेखक प्रेमी प्रेमिका के मन के भाव ल श्रृंगार रूप म बताए के, गाए के उदिम करथे। जइसे किस्मत बाई देवार के गायकी म देखव। चौरा म गोंदा रसिया मोर बारी म पताल रे, चौरा म गोंदा। लाली गुलाली रंग छितत अइबे राजा मोर छितत अइबे। छितत अइबे रसिया मेरा तो पारा में पूछत अइबे। पूछत अइबे रसिया मेरा तो पारा में पूछत अइबे। चौरा में गोंदा, चौरा में गोंदा रसिया मोर बारी में पताल रे, चौरा में गोंदा। प्रकृति संग अपन मया के तुलना करत, अपन प्रियतम ला मया के रंग छिंचत आए के मनुहार करथे। अइसने कवि जोहनलाल साहू अपन गीत म कहाथे, आबे अमरैया के छांव म, कांटा झन गड़य तोर पांव म, आबे अमरैया के छांव म। ए गीत म एक कोती अपन मया के अगोरा करत हे, फेर ओकर कुशलता के तको ध्यान राखत हे। कोनो भी गीत ल हम देखन त मूल रूप ले नायक नायिका के भाव ऊपर लिखे हे। कोनो जगह वो अपन गहना ले प्रेम देखावत हे, त कोनो जगह आँखी ले, त कोनो जगह अपन करेजा ले। जइसे ए गीत म, "मोर करेजा चुरे गोरी ओ, तोला देखे बिना का मोर करेजा चुरे।" एमा देखव, कवि प्रेम के एहसास ल कहाँ तक छुए के कोशिश करे हे। अपन कलम के माध्यम ले ओकर हृदय के पीरा ल, तड़प ल बताए के उदिम करे हे। रानी तोर मया मा मोर जिनगी फदगे वो, बुंदेला कस ना। रानी तोर मया मा, रानी तोर मया मा, रानी तोर मया मा मोर जिनगी फदगे वो, बुंदेला कस ना। जइसे ढेखरा मा, जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार, जइसे ढेखरा मा, जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार, जइसे ढेखरा मा। अइसने ए गीत म देखव, आके कोनो मोला सोर सुना दे मोर सहरिया के। 4 महीना चम्मास बीत गे, बीत गे अग्घन पूस, जेठ बैसाख के झांझ झकोरा मन म मारत हे हूल। ये गीत म स्वर्गीय कुसुमलता जी विदेश म गे अपन पिया ला याद करत अपन व्यथा ला गीत के माध्यम ले बताए के उदिम करे हे। हमर छत्तीसगढ़ी गीत मन म मया के अलग-अलग रूप ला बड़ सुग्घर ढंग ले बताए के बहुते सुग्घर प्रयास करे हे। कई प्रकार के उपमा, उपमान अउ किसिम-किसिम के उदाहरण के माध्यम ले आम जन ला जोड़े के प्रयास करे हे। कोनो गीत म मया के बारीकी ला बतावत हे, त कोनो म ओकर पूर्णता ला। कोनो रद्दा म आँखी निहारत हे, त कोनो विरह के गीत म अंतस भिंजोवत हे, त कोनो रात दिन अपन अंतस म ओकर गीत गुनगुनावत रहिथे। तब गीतकार धुरवा राम जी मरकाम गाथे, लागे रहिथे दीवाना तोर बर मोर मया लागे रहिथे, लागे रहिथे दीवाना तोर बर मोर मया। एक कवि, लेखक नायक नायिका के अंतस म उतर के रचना करथे। तब कवयित्री स्वर्गीय कुसुमलता ठाकुर के लेखनी के भाव ल देखव। तोर मया के आगी म बैरी, तन मन मोर भुंजा गे रे, तोर बिना मोर बैरी, केंवची सपना अइला गे रे। ए गीत म कतका सुग्घर भाव पिरो हे कि मैं तोर मया म जेन सपना देखत रहेंव, बहुत पवित्र अउ कोमल रिहिस, बहुत ऊर्जा रिहिस, फेर मोर मया तोर मया के आँच म अइला गे। मैं तो सोचंव, मही अंतस ले तोला प्रेम करथंव, फेर तोर मया मोर मया ले जादा, तोर मया के आगी म मोर मया मुरझा गे। मोर मया तोर बर जुलुम जहर गोरी लहरिया, मोर मया तोर बर, मोर मया तोर बर जुलुम जहर गोरी लहरिया, मोर मया तोर बर। मया तोर बर जुलुम जहर होगी लहरिया, मोर मया तोर बर, मोर मया तोर बर जुलुम जहर होगी लहरिया, मोर मया तोर बर। छत्तीसगढ़ी गीत म बहुत बार नायक नायिका के प्रेम में असुरक्षा के भाव के कारण सुरक्षा के उपाय करत तको दिखथे। छाया वर्मा जी के गीत म ही देख लो। धीर लगा के बोल मयारू, धीर कवि के कल्पना के बानगी अंतर मन ला छू लेथे। आमा मौरे सुहावय सुग्घर, गीत कोयली गावय, मोर मयारू के सुरता ह घेरी बेरी आवय। चारों कोती अमराई के लहरावत हरियाली, जेती देखंव ओती फूले परसा लाली लाली। सुआ कोयली ताना मारय, मोरो मन अकुलावय, मोर मयारू के सुरता ह घेरी बेरी आवय। कोयली के बोली मा मन नइ माड़य रे, कोयली के बोली मा मन नइ माड़य रे। आमा के छाँव मा चिरई चले आबे रे, आमा के छाँव मा चिरई चले आबे रे। कोयली के बोली मा मन नइ माड़े रे, कोयली के बोली मा मन नइ माड़े रे। आमा के छाँव मा चिरई चले आबे रे, आमा के छाँव मा चिरई चले आबे रे। अउ जब हम प्रकृति कोति ला देखथन, त प्रकृति तको हमला मया बांटथे। हर ऋतु म हमला अपन मया के अचरा देथे। फेर बसंत, बसंत ल तो प्रेम के ऋतु कहे जाथे। प्रकृति के यौवन अउ नव सृजन के ऋतु कहे जाथे। तभे तो एकर आय ले ही पुरवाही मन के उदासी म जइसे बांसुरी के तान छेड़ देथे। चारों डहार रंग बिरंग के फूल, नवा नवा पत्ती, जइसे माँ सरस्वती के स्वागत म खड़े हे। खेत म सरसों के पियर पियर फूल, चना गेहूं मन ला मोह लेथे। आम के मौर ले महकत गली खोर, फूल पलास अइसे लागथे, जइसे धरती दाई नवा दुल्हिन कस सजे संवरे हे। ये बसंत प्रेम के सिरजन के ऋतु होथे। त कवि हृदय कहाँ पाछू रही? तभे तो बसंत अउ प्रेम ले साहित्य जगत के अचरा तको बासंती हो जथे। तभे निराला जी लिखथे, सखी बसंत आया, भरा हर्ष वन के मन, नवोत्कर्ष छाया। मात गे हे सरसों के फूल, मात गे हे सरसों के फूल। गंधीरवा मात गे हे रे। मात गे हे सरसों के फूल। गंधीरवा मात गे हे रे। हो, हो, मात गे हे परसा, मात गे हे कौहा। मात गे हे और मात गे हे मौहा, मात गे हे आम मौर, मात गे हे मौहा। मात गे हे परसा, मात गे हे कौहा। मात गे हे आम मौर, मात गे हे मौहा, मात गे हे आम मौर, मात गे हे मौहा। अरसी के झूल माते, गहूं के रे घूल माते, अरसी के झूल माते, गहूं के रे घूल माते। तिवरा के लाज गे हे रे। गंधीरवा मात गे हे रे। मात गे हे सरसों के फूल, मात गे हे सरसों के फूल। गंधीरवा मात गे हे रे। जेन प्रेम, संयम, धैर्य अउ नियंत्रण के रद्दा म रेंग के आगू बढ़त हे, उही प्रेम सरलग बाढ़थे अउ ये जीवन के रफ्तार संग आगू जाथे। धैर्य, समर्पण अउ साहस प्रेम के प्राण हरे। तभी कवि मंझन लिखथे, प्रथम ही शीस हाथ कै लेई, पीछे वोहि मारग पगु देई। अइसे म अहम के शीश ल त्यागे बिना प्रेम के कठिन रद्दा म रेंगना बड़ मुश्किल हे। प्रेम मनखे के अंतस म आनंद के डुबकी लगाथे, राग द्वेष ल मिटा के ओला प्रेममय बनाथे। तेकर सेती समय बदलिस, मनखे बदलिस, फेर प्रेम तो उहीच हे, ओकर धार तो बोहाते हे। ओकर सेती क्रोध, घृणा, बदला अउ जिद ल मिटा के सबले मया करव। प्रेम सत्य हे, प्रेम शाश्वत हे। मया जीवन आधार हे, जुरमिल रहिबो मीत, सुग्घर संस्कृति हे हमर, बांटव सब मा प्रीत। मया पीरित हर रिश्ता के आधार आय, अउ मया ले ही हम सबो ले जुड़े रहिथन। घर परिवार, नता रिश्ता, संगी साथी, सबले जुड़ाव के कारण हमर मया पीरित हरे। तब प्रेम ल कोनो दिन या दिवस म नइ बांध सकन। दया, भावना, प्यार तो सब दिन निभाना चाही। एला तारीख म कैद करके काबर राखन? प्रेम तो अजन्मा हे। प्रेम तो हर जीव ला ईश्वर ले अनुपम सौगात मिले हे। प्रेम जन्मजात होथे, वो हमर स्वभाव म ही होथे। हमला तो प्रेम सबसे करना चाही अउ सब बर करुणा, दया के भाव राखना चाही। बिन मया के जीवन नइ चलय अउ बिन प्रेम के हम भगवान ल तको नइ मना सकन। बिना प्रेम रीझय नहीं देवकी नंद किशोर। अउ इही तो हमर वास्तविक स्वरूप हरे। प्रेम हर मनखे ले, माता पिता, भाई बहिनी, हर रिश्ता, प्रकृति अउ जीव जगत बर होना चाही। अउ इही तो सृष्टि के मूल आधार आय। प्रेम सत्य हे, प्रेम शाश्वत हे, प्रेम अजन्मा हे। मया के बंधना हो, तोर मोर नइ छूटे हो। सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया, सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया। मया के बंधना हो, तोर मोर नइ छूटे हो। सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी दुनिया, सरी दुनिया चाहे जर जर मर जाए हो, सरी बहिनी हो, अभी आप मन सुनत रहे हो विशेष कार्यक्रम छत्तीसगढ़ी गीत मा प्रेम। एकर आलेख अउ वाचन रहिस संगीता वर्मा के, परिकल्पना अउ संपादन रहिन वीरभान साहू के, अउ प्रस्तुति रहिन शाहिद हुसैन के। अउ बहिनी हो, ये कार्यक्रम आप मन ला कइसे लागिस, पाती या ईमेल के द्वारा जरूर बताहू। हमला आपके पाती के अगोरा रही। एकरे संग अब मोर ये कार्यक्रम ले जाए के बेरा होवत हे। अवइया कार्यक्रम म फेर आप मन संग भेंट होही। तब तक अपन सखी संगीता ला दव बिदा अउ लेवा मोर मया ले भरे राम राम।